ꯗꯦꯜꯂꯤꯗꯒꯤ ꯏꯝꯐꯥꯜ ꯇꯝꯅ ꯁꯥꯏꯀ꯭ꯂꯤꯡ ꯐꯣꯔ ꯃꯅꯤꯄꯨꯔ ꯄꯤꯁ ꯍꯥꯏꯕ ꯊꯤꯝꯗ ꯌꯨꯝꯐꯝ ꯑꯣꯏꯗꯨꯅ ꯊꯧꯅꯥ ꯂꯩꯅ ꯊꯣꯛꯈꯤꯕ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯈꯣꯡꯆꯠ ꯑꯁꯤꯅ ꯑꯁꯣꯏ ꯑꯉꯥꯝ ꯌꯥꯎꯗꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯏꯝꯐꯥꯜ ꯌꯧꯔꯛꯄꯁꯤꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯑꯁꯨꯛꯀꯤ ꯃꯇꯤꯛ ꯍꯔꯥꯎꯕ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯕ ꯐꯣꯡꯗꯣꯛꯆꯕꯒ ꯂꯣꯏꯅꯅ ꯊꯥꯒꯠꯄ ꯐꯣꯡꯗꯣꯛꯆꯔꯤ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯉꯁꯤ ꯑꯀꯤꯕ ꯌꯥꯎꯗꯕ ꯊꯧꯅꯥ ꯂꯤꯡꯖꯦꯜ ꯑꯗꯨꯅ ꯉꯁꯤꯒꯤ ꯂꯝꯗꯝꯁꯤꯒꯤ ꯃꯤꯌꯥꯝꯗ ꯍꯦꯟꯅ ꯄꯥꯡꯒꯜ ꯊꯧꯅꯥ ꯄꯤꯕ ꯑꯗꯨꯒ ꯑꯩꯈꯣꯏꯕꯨ ꯅꯤꯡꯍꯟꯅꯕ ꯂꯩꯇꯕ ꯏꯔꯩꯕꯥꯛ ꯏꯔꯝꯗꯝꯗ ꯁꯤꯡꯅꯔꯕ ꯈꯨꯗꯤꯡꯃꯛꯄꯨ ꯑꯩꯈꯣꯏ ꯑꯃꯠꯇ ꯑꯣꯏꯅ ꯂꯦꯞꯃꯤꯟꯅꯗꯨꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯏꯔꯝꯗꯝꯁꯤꯕꯨ ꯀꯟꯃꯤꯟꯅꯁꯤ ꯍꯥꯏꯕ ꯋꯥꯐꯝꯗꯣ मालेम थुंगांगी खोंसत असिना मैरा ओरगा मणिपुर मिपुं खुदिंगमकी थमोइदा सुदना अमुक्तंगी लमदम असिदा इंगतप सादी पुरको ओरसिनु हाइबा वाफमदो कोरेंगे उरम मपान मैरा पाइबी अमदि कोरेंगे बाजार अरे कोरेंगे मनुंग मैरा पाइबी की साइड की थमजि ngasi tanura da manipur ki irang karo lairaba matam asida ngasi malen thongma malen thonghamna ngasi ki inga jingna laina bagi da masa lima sati ki re sida kapuna मैरा के अपन करेंगे मैरा पाइबी अपन मैरा करेंगे मैरा जो ना अखै गसे कुमबा शांति पागे पुरीबा गसिगे अखैगे पक्षरासिना अखैगे तकली मैरा ओइना पुन्ना शांति ओइना लैना बगिदा मक्ता अखैगे गसिगे मणिपुर पुन्ना पुन्ना मक सरो गामिना सि हादना हाइबो आइ खाली थमजरागा लैथिनजरागा ओके